अथ धनदालक्ष्मीस्तोत्रम्। धन दे धन पे देवी दानशीले दया करे, त्वं प्रसीद महेशानी यदर्थं प्रार्थयाम्यहम्। धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनद पूजिते, सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम्। रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये, शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि। आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी, दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते, समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते। शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने, चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके। दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते, हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके। रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने, क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे। रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये, प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं। मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके, कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये। वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते, प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव। ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा। श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे। स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं, पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितम्। मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः। धन दे धन पे देवी दानशीले दया करे, त्वं प्रसीद महेशानी यदर्थं प्रार्थयाम्यहम्। धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनद पूजिते, सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम्। रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये, शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि। आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी, दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते। समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते, शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने, चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके। दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते, हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके। रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने, क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे।
रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्तशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धन दे धन पे देवी दानशीले दया करे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनद पूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम् रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्तशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धन दे धन पे देवी दानशीले दया करे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनद पूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम् रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये
शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धन दे धन पे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरं रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव
ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धन दे धन पे देवी दानशीले दया करे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनद पूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम् रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहातत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धन दे धन पे देवी दानशीले दया करे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनद पूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरम् रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके
दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहातत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनम् मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्तशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितम् मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धनदे धनपे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरं रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहातत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनम् मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्तशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितम् मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धनदे धनपे देवी दानशीले दयाकरे
त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरं रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धनदे धनपे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरं रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं
मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः धनदे धनपे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयाम्यहं धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिकं देहि यजमानाय सत्वरं रम्ये रुद्रप्रिये अपर्णे रमारूपे रतिप्रिये शिखासख्यमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि आरक्तचरणां भोजे सिद्धि सर्वार्थदायिनी दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके दिव्ये दिव्यवरे श्रीदे कलकण्ठरवामृते हासावलोकनै दिव्ये भक्तचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने क्वनतकङ्कणमञ्जिरे रसलीलाकराम्बुजे रुद्रव्यक्तमहत्तत्त्वे धर्माधारे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मैकसाधनं मातस्तवं वा विलम्बेन ददस्व जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते प्रार्थिने च धनं देहि वरदे वरदा भव ब्रह्मणा ब्रह्मणेह पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे स्तोत्रं दारिद्र्यकष्टार्थशमनं सुधनप्रदं पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करे स्थितं मह्यं प्रयच्छ मातस्तवं त्वामहं शरणं गतः।